हाँ, तो ई ब्यासी पद्दा नू और ई आध्यात्मिक मंच नू बरचका एंग्है कोहा कोहा धर्म अगुवा, धर्म दादागर ना नामे मल पिंजते हुए हूँ, होरमारिन एंग्है सौंसे जियन ती ढेर बग्गे जय धर्मे। और ई सभा नू बरचका एंग्है हेद्दे गेछन ती आयो, बाबा, भाई, बहिन और एंग्है छोटे छोटे मया बाबू गारिन, जे इन्ना कामन इन्ना अम्बा अम्बर की कीमती समय नू इसन ई सभा नू शामिल मंजका होरमारिन एंग्है सौंसे जियन ती ढेर बग्गे जय धर्मे। ई आदिवासी सत प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा गही स्टार प्रचारिका हेकेन और एंग्है नामे हेके प्रतिमा उराँव और एंग्है पद्दा गही नामे हेके मदई। संगठन गा बहुत रई, पर भलाई गही संगठन गा बहुत रई, पर भलाई गही डहरेन मल ईदी। सत गही डहरे नू, प्रेम गही डहरे नू, एका संगठन हूँ मल ईदी, खाली लड़ाई और झगड़ा गही डहरे नू ईदी। पहें आदिवासी सत प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा सत, प्रेम, शांति गही डहरेन एदा लगी, एदा लगी। बरा होरमर सत, प्रेम, शांति गही डहरे नू इन्ना नम्है आदिवासी कुँड़ुख़र नम्है धर्मन इन्ना रोकदत, इन्ना ई नम्है कुँड़ुख़र इन्ना धर्म सेवा आयो गही सेवा पूजा ननय होले रोकनर। एन्देरगे इन्ना चाला टोंकन पूजा नन्नन मना नन्दर, एन्देरगे सरना झंडा गड़नन मना नन्दर, एन्देरगे धर्म नलख नना मल चिअदर। से नम्है कुँड़ुख़र नन्ना नन्ना धर्म तरा काला लगनर। होरमर होस नू बरा, निजरा आदिवासी कुँड़ुख़र अपन धर्मन बचबआ, चाला आयोन बचबआ, धर्मे बाबासिन बचबआ। इन्ना चाला टोंका नू चाला आयो, धर्मे बाबस होरमारिन मेख़दस। बरा होरमर चाला टोंका नू प्रेम, शांति, एकता रई। और पहें नीम रोकदर एन्देरगे, रोकना गलत हेके, रोकना गलत हेके। इन्नन ती कभी ना सरना झंडन गड़नन अमके रोकआ। इन्ना चाला आयो धर्मे बाबस नम्है समाजन एरर की इन्ना चीख़ा लगी और पद्दा पद्दा बरअर की चाला आयो एकासे इन्ना नम्है सुखराम दादस, चितरंजन दादस, जयपाल दादस, पद्दा नू एकअम हूँ इन्ना धर्म के प्रति नीना शिकायत नन्नय, एकअम लवनय पसनय, अन्नु हूँ अनजान मनते हुए भी आयो इन्ना सेवा पूजा नना लगनय। इन्ना इदिन हूँ एरर की इन्ना चाला आयो धर्मेस, होरमय गही इन्ना नलखन एरर की चाला आयो धर्मेस इन्ना खुश मंजय और इन्ना बआ लगनय कि नम्है समाज नू इन्ना खाली राजनीतिक ही राजनीतिक मनी, धर्म कत्थन ने हूँ मल तेंगी बअर की इन्ना नम्है धर्म ददस चितरंजन उराँव धर्म अगुवर के रूप नू, जयपाल ददस धर्म अगुवर राष्ट्रीय धर्म गुरु जयपाल उराँव धर्म कत्थन तेंगा गे बीजा गे बरचका रअनय दव लेखा मेनके और अपन जिया नू सजके और इन्ना होरमारिन इन्ना चाला आयो धर्मे इन्ना तंग्है ती मेख़ा लगी। हे कुँड़ुख़य, बरा झंडा के रूप नू, मन्ने के रूप नू, ककड़ो के रूप नू बरआ लगेन, एंग्है आदिवासी कुँड़ुख़य, छितिर बितिर मंजी केरय, बअर की इन्ना होरआ गे बरआ लगेन, इन्ना चारे बरे, इन्ना चाला आयो एरा गे, और इन्ना सेवा पूजा नने, नेखन हूँ इन्ना दुख तिखन रआ मल चिओन, बअर की इन्ना आयो मेख़ा लगी, आयो गे कत्थन मेने, और एकासे इन्ना मइय्याँ पद्दा नी धर्म कुड़िया ते हर बीती उल्ला, इन्ना सेवा पूजा नना गे बरदय, भजन बिनती नना गे बरदय, खाली भजन और बिनती नन्नन ती बरआ मल सरो, जब तक इन्ना आयो सेवा पूजा मल ननोर, पूजा मल ननो, तब तक आयो इन्ना एक मल ननो, से ले अदी के साथ साथ नू इन्ना तो बअर, इन्ना सामूहिक पूजा हूँ ननके, अइय्यन ती आयो ढेर बग्गे आशीर्वाद चिओ, निंगमा गे इन्ना धर्म कुड़िया ई जाइना, ई झंडा एत्तन ती इन्ना आयो होरमर गे एड़पन इन्ना शांति चिओ, एन्ने लेखा इन्ना आयोन, इन्ना आयो गे इन्ना नीन तेंगा बेद्दन, से ले इन्ना हर बीती इन्ना बरके, और दव लेखा इन्ना सेवा पूजा ननके, इन्ना एकासे इन्ना ललित बाबस गे अगुवाई तरू, और इन्ना विश्वनाथ उराँव गे अगुवाई तरू, और इन्ना होरमी पद्दा नू इन्ना धर्म गे अगुवाई ननोर, आर गे इन्ना होरमय साथ चिके, काहे कि अगुवाई नना गे इन्ना बहुत मुसीबत और दुख बरई, इन्ना मदे पद्दा नू इन्ना धर्म गे इन्ना सामूहिक पूजा मना हेलरा, और एंगा गे इन्ना बहुत इन्ना छाड़ नना गे बरआ हेलरा, कि इन्ना ई जतरा टोंका इन्ना पूजा मल नना चिओम, ई झंडा इन्ना चरा के लेबड़े चिए, एन्ने इन्ना आवाज बरआ हेलरा, भाई इन्ना चितरंजन दादा तिन बाचका, ए दादा इन्ना धर्म गे दादा हिकदय, होले एमन इन्ना बचोय, और इन्ना धर्म कत्थन तेंगा, इन्ना झंडन चरा के लेबड़ा बअनर एकासे ननोम, ए मइय्याँ नेका कत्थन हूँ अमके मेना, और झंडन इन्ना कभी अमके चरा, और इन्ना या झंडन इन्ना नीम अपन एका संगे अमके चरा, और इन्ना बढ़िया से सेवा पूजा ननके, के बआ लगनर, निमन निंदा शिकायत नना लगनर, आदि में चाला आयो गे आशीर्वाद हेके, बाकी बात है इन्ना चितरंजन दादा, और इन्ना दव लेखा एमा गे हिम्मत चिच्चस, और साहस चिच्चस, इन्ना आयो ने एम तो बाचकम, अगर निमा गे इन्ना झंडन ती दुख रई, सरना समाज ती दुख रई, होले नीन अपन ख़ेक्खन ती चरा के एबड़ा चिअय, एम ती इन्ना सरना झंडन कभी मल चरोम, बाकी बाचकम और मल चरचकम, और इन्ना दव लेखा ने सेवा पूजा हर बिब्बे, हर बृहस्पतिवार अक्कुन नन्ते रअदम, और नन्ते रअदम, इन्ना बद्दी इन्ना तीन चार ठो इन्ना धर्म बहिनगर इन्ना मदे इन्ना सेवा पूजा नना लगिया, लेकिन एकासे ददस गे, चितरंजन ददस गे एक कोरचा मदे पद्दा नू, इन्ना धरती नू इन्ना पाँव मारी थमचस, और इन्ना चाला आयो इन्ना प्रकट मनते केरस, इन्ना ई 10-11 गो एड़पन इन्ना प्रकट मंजा चाला आयो, झंडा गे रूप नू, इन्ना मन्ने गे रूप नू, ककड़ो गे रूप नू, इन्ना उर्मी गे रूप नू बरआ लगी, इन्ना बआ लगी मदे पद्दन ओन्टे ओन्टे एड़पन नू, इन्ना काला गे सुधरोन बेटी, इन्ना होरमय गे एड़पन कालोन, इन्ना एकासे इन्ना आदिवासी कुँड़ुख़र मल सुधरनय, इन्ना आदिवासी समाजन, सरना समाजन अम्बर की नन्ना नन्ना धर्म तरा काला लगनय, कभी नेकन हूँ काला मल चिओन बअर की बआ लगी रई आयो, और इन्ना चितरंजन दादा दिन बहुत इन्ना आलय, बहुत आलय तो खराब हूँ बअनय, लेकिन चाला आयो धर्मेस इन्ना तेंगा लगी, ए बेटी इन्ना आस इन्ना तांगा इन्ना कुल चलबआ गे मल बरआ लगदस समाज नू, इन्ना धर्म नलख नना गे बरआ एकासे मिशन धर्म नू रहचन, एकासे इन्ना आदिवासी समाज नू किर्रियन, आदि के बारे नू इन्ना तेंगी, तेंगा इलरी से इन्ना ख़न्नचल ख़ो ती, हल्लिन ते ख़न्नचल ख़ो चूड़ख़ा इलरी, अन्ने लेकर इन्ना चाला आयो गे प्रति होरमय इन्ना सत दे इन्ना पूरा दिल ती मन ती इन्ना सेवा पूजा नने, और पूरा मन लगाए के बरे इन्ना आयो एते, और चीख़ा चीख़ा इन्ना आयो एते अपन दुखन तेंगे, इन्ना आयो इन्ना होरमय गे दुखन इन्ना तरकुटी नना गे इन्ना इजकी रई, सरना झंडा के रूप में इन्ना इजकी रई, ई सरना झंडा एकासे लाल और पंडरू रई, अन्नेम इन्ना आयो इन्ना पूरा इन्ना शक्ति लेके इन्ना बरचकी रई, एकाम कोहा इन्ना नाद और मुदई रई मला कुँड़ुख़र गे, आ इन्ना नाद मुदई इन्ना उर्मिन तरकुटी ननो आयो, और आयो इन्ना तंग्है इन्ना आदि शक्ति और धर्म शक्ति इन्ना होरमय गे जिया नू धर्म बिल्लिन दगो, तो इन्ना बात की इन्ना होरमय गे इन्ना होरमय रे फिर से एंगोन ई आध्यात्मिक मार्ग।